चलो अब कुल का हो गई ल अब रख दी सब बैल का बोरी आ गई फ्री बे ए सनेहा बुजी दूध हवा कहाँ रखे मेरी जी दी बैठा दी एकदम से लड़की सूरत नहीं की एकदम से अपना बॉडी के हाजी कने दी हमरा के खाना अपना मरद के हम खियाई दी जल्दी होता है ना शान में काहे बतियावत तो शान में का बतियावत तनी जी अपना मर्द के खिया खाती मांगम ना खाना ना कि लेके जात रहे उनका खाती जा दे दम जाती के करा खाती हमर मर्द ना खाना दोसर कोई खा ली ई कैसे कहत लो तार मर्दा हम मर्दा ले छोटे न हुआ छोट बड़ से मतलब नहीं कह रहा और मर्द कतना मोटा ताजा पर हमार मर्द कतना दुबर पातर पर त हमर मर्द के खाइल जरूरी बाटे और मर्द के खाइल जरूरी नहीं के त करहु के बेरी तनी अथु कर कैसे चूल्हा वाला पोत के घर में घुस गइलु आ जब बनल त घर फट से निकल गइल का करी चार गो मुंह बाटे चार गो मुंह खाता त चार गो मुंह करी ना अकेले कनिया के मुंह खाता ई बताई न रौरा अदर चार गो पूरी खा जी हन ना दुगो औरू आइम लेके जाइम चार गो खा लेवे दी आ सुनी भैया जी से कह के हमारा मर्द के 1 किलो दूध उठावना लगाई आधा किलो सच के आधा किलो सुबेरे के आ कीवी सेब केरा मंगा दी तू बताव कि ओकर दुगो लइका बनस हमार 3 गो लइका बनस 3 लीटर दूध है आवता उठावेला तम लइका काहे हमर लइका ने के त हमर मर्दे न हमर लइका बड़न हम मर्द के मंगाई एक में रहला के बड़ी फायदा उठावत लुकने हइसे ना शासन देखावे के चाहिए का फायदा उठावत तनी जी आदमी एक में बा न त हइसे ना अथु दबरी बतियावे के आखिर हम फायदा का उठा लेनी ए दादा हम का कोई नहीं होई बताओ हमनी के मर्द आज ले दूध उठावना पियबे ना कइल स लइकन के आटते नहीं के तार मर्द दूध काहे हमी ना हमर मर्दा बानी जा त राउ सब के दूध 3 गो लइका बड़न जा हमार त मर्दे न जोन खाई तन खाई हम खाईब चल ठीक बाटे आदमी अब इज्जत बचाइबे ना करी ठीक बाटे हो जाई 4 गो आई मौरू ले जाए पूरी हाँ ले जा खिया द बीमार पार द पहले 2 गो खाता रह 4 गो खाता ना तिले 4 गो फिर और आई बुलेबे घर में बैठा के आई पानी दे देल बिया अबले काजन केने कोई पते नहीं के चलत ओकरा यही तरह तो एक आदमी के शरीर में खैला बिना यही तरह जान नहीं के रहत लीजी ली खाई ली आ पेट भर के खाई इना के आधा पेट खा ली आ ना मन करी त बैठ के जे मटिया खाई 1 घंटा ले हमरो के बेना डोला बतानी 4 गो लइका बहन सौ कनी के खात ऐसन बेसी आ रौरा हम ना खाम जे दबा के त हमनी के त घाटा पड़ जेम जा एक मेरा के फायदा कौन छी बताई रौरा त देखते बालू अतना कामो कराओ तना आदमी के हमारे शरीर में बुझाता कि खूने नहीं थे और भाई या भौजाई नु खून चूस के मरियन जा देखी कितना खून करिया हो गई और देह में के देखी त करिया लागत नहीं कतना रौआ खा के देह बना ली मर्द के भीतरे खूब खियावत चली जा खा के देह बना ली तबे न मेरे भाई के बियाह में चल त कोई कहे कि जिया के मर्द सुंदर बावन कलूटा लागता नहीं इसको निक नहीं खिलागा जानी कि ना अरे त ई कुल घर के लोग ना ऐसे कहले बा हो और भाई चाहतरन जा के हमनी के रोड पे आ जाई जा जानी रौला के बीमारी कोनो ध ले तू ना अगर सही रहती ना त हमके खैला बिना घर में मुआ देता मुआए देतन जा मुआ ना देतन जी रौला के लेकिन हम बन देखी 4 गो पूरी ले बन 2 गो औरू खाई 6 गो पूरी रौला के खाए के बा आ क के नहीं बड़की दीदी जी ले कि देखी हमर मर्द नु 1 किलो दूध पीहन रौरा खातिर और लइका बन त हमर मर्द न हमर खातिर लइका बड़ा ना दूध पीहन दुबरा गइल बड़न त डॉक्टरवा कहत रहसन कि दूध उठावना कले बना आ है काजन कवन त एगो फल चलल बाटे की भी हां की भी हां ओकरा में बड़ी खून जल्दी बढ़ावता है ओहे रुकी हम मांगवा तानी रुकी घर में बिरदंग लगा देता के करे ई सब कुछ सुनना के कहतड़ू आ कह ना ओती समय हमनी लइकवा के छोड़ देत रहनी हजा का देखी आवत पियात ना रहन आदमी हवा की दीदी जी चुप रहे ना चपलोसी मत बतिया मर्दा के खेती पेती जानू त हमर मर्दा कैसन ना तन जानी ना त कैसन रहतन खाई जे तो अच्छा हम खाता नहीं रहो हल्ला मत कर आ लोटा में दूध चढ़ावले रहनी हां त दूधवा का हो गई इया के पी गईनी हॉर्लिक्स डाल के एक अने देखा तार बहुत आदत खराब बाटे लइका छोट ना पिया स तार मर्द पिहन हो हां हमर मर्द कमजोर बनन भाई हम त पियाई हम ना पी सकी ना डॉक्टर बतैले बा कि तोरा रोज दूध पिए के बा ताजी त सब कोई के आपन हिस्सा पिया में के सब लइकवानो वाला हिस्सा पी जा काहे घर में बंटवारा भइल बा त लइकन के अलगे ना बताटे हां ना हमर के खिसिया ना कि मौगी तो बदमाश होई झगड़ा लगावली सुन रे भौजाई कैसे कहतारी देखली हमर मर्द खाता त का भना कले बा माछी का हो देखा बात के बतंगड़ मत बनावा तू ठीक बटे तू लोग चाहता है घर में लाठी लौ रहे हो खींच के दम में करे तू लोग चाहता हो जा हां ई खाना देना हम खाई ना ना जी ना तू ही लाठी चलावा चाहता ना पहले खाई चुपचाप आदमी चाहता कि रौरा मत खाई जानी खाना खाने आदमी चाहिए तू आजकल ढेर एथी करताड़ू बनावे करे त हल ही नहीं खे हट जा निकाल के खिलावताड़ू हां तो हने जानी ढेर आरकी के भइल बालू जा हाजी
और दूध लिया तनी रुकी आधा किलो फिर दूध दबा के रौरा पी जाए जे झगड़ा करू हम देख लेम जानी कि ना चुप ठीक चुप रही और रौरा त खुद ही पेट चरा चरा खाता नहीं बुझाता कि बच्चिए नहीं रखियो देनी घर में देखल टाइम लागे तो ओकरा में निकाल के रखले रहनी ना तो फिर खत्म हो जाए तना बड़ परिवार बा उ हमरा सिखावे के नहीं खे हम हाँ, करे तो बोकर ठीक लिया तन 4 गो पूरी और रुकी जो, रुकी जो। लिया बतानी कैसे ना दिहन जा मेहरानू हमार सही ना रही तो साला हम ए घर में कहिए मर गो रहती खैला बिना झड़ुआ से बाहर तो कहीं गंदा हो गई बाटे। आहो कनिया का करता हो जी दीदी बोली का करता रू गोड़ लागत नहीं गोड़वा निहार के लागत रू गोड़वा हो गोड़वा में कुछ लागल नहीं के खुश रह भगवान तारा के बनावले रह कितना दिन के बाद दिखाई देतनी आ का करी हो कनिया बालागान हो गई नी ये बटवारा हो गइल मुखिया जी आई रहन हमर भाई आई रहन हमर बाप आई रहन हमरा मोर के खाइल ना होत रहे कनिया यही से अलगा हो गई नी जान जा हां जाए दी आजकल भौजाई देखो तरी सॉन्ग तू बताव कि हमार गोतिनी के 3 गो लइका एगो गोतिनिया के 4 गो लइका हमनी के 2 गो बेकत हमनी के घाटा में लुपरत रही जा हो बताव अरे अपन कमाए के बाटे अपन खाए के बाटे देख के जरूरत के हां तब का काजी बुची जी हमरा घर द्वार आई में कोन छु मांगे के त अलगा हो गइल बनी ए कने अइया हो कोनो चीज लेन दे करम जा भौजी ठीक बा भौजी अक्का तेरे घर में हाला वाला सुनात रहे बटवारा नु भइल हो मैं अलग अलग हो गइल बा हां बटवा देनी आंगना गेड़ा गइल हमनी के नहीं तो आंगना गड़वा देले बनी तो खाना ताका ताकी नहीं खे तो खाना पीना सब अलग बनता ये बुची जी और भैया का खाइल ना होत रहल जाने ल कतने भैया कैसन भइल बनी खैला बिना हाँ, तो बात यही से अपना भाई बाप से कहनिया मुखिया जी के बोलनी है मैं बटा गई सुई जान दे 2 गो रहुए आ 3 भाई बानी जा तोड़वा देनी है सुइया के ना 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 खेलम ना खेले में बिगाड़ दे हां तोड़वा देना तू से बुना हम से हां बटवारा के मतलब ये भइल बुची जी कि कोनो चीज आधा आधा बटाई हां वो बात तो हाँ, बा जान छोड़ी जा। जाए जौन भइल तौन भइल हमार घर वाला बड़ बटे हमार गोतिनिया के घर वाले हां कहते निकल घर में से हमार बाबू कलन देखत रु कि ना है थपावा मारे मस नाचिए जइबू हां ता गोतिनिया हमार चुपा गले डरे कि मारे से कर ओकनी के भाई अपना आई रहना सन हमारे बाबू आ भाई आई रहना जान जा कनिया जे जैसन करी ओइसने न अपना भाई बाप के पगड़ी बचाइबू तब न भाई बाप ससुरा में आई भाई बाप पढ़न जाऊं पर बा बाबू नहीं खन भैया बा बाटे ओ लखेरा बा एगो लड़की लेके भाग रहा दोसर बिरादर के ये दादा एगो जो सफेद का चार्जर के रखलू हो आहो सनेहा बुच्ची हां बनावा तनी मुर्गा कटोरा लेके अपने भाभी के दे दी हो एक कनी ले खा लियो बनावा तनी कनी में रोज रोज खसी के शिकार त मुर्गा त अंडा देखिए अपना मरद के खिया के कैसे मोटावाई देखियो तू लोग ई टोलवा में रह बुझा देखियो उ कहे आइनी है तनी देबू का सूप हां लियाओ कल बाजार करम कल 10,000 के बाजार करम देखियो जा हां अच्छा हम लेके आओ तनी चलम जे हमरा साथे बाजारी ना भौजे हमरा कुछ लेवे के नहीं थे अरे हां महाराज रे ए कनिया अच्छा रुको हम सूप लेके आओ तनी कुछ ले कनिया अब त हमनी के गोतिया नहीं हो गनी जा हां त तू हमरा ना लेबू देबू हम त कैसे काम चली बा ठीक जान बटे चलम हां चली हो कनिया बा चल आवा त सुपवा आवा त चली दी आवली रूम में आवा हे ने बटे हो बाप रे बाप और कैसन ओकर भाइयों बाप रहना है दादा जवन बेटी करत रहे त बाप भाई बोलत रहना हम भी एगो हमनी के बाप भाई बाना था कि कह देना था कि अलगा बिलबिकी के मायने में तोहने लोग समझ जा हमनी के ना के इज्जत ना हो का ए बचावा हम तो परेशान नहीं तरे बानी तू हम लोग का परेशान कइले बानी का रहुआ का पार पर हाथ धर के बैठल बानी हैं अब कुछ सोचला में बाटे जो चीज करे के रहुआ उ ठीके भइल ये कोडिया कैसे फूटा कोस के लड़त रहलियो हो आ लड़े दिए दीदी का रहुआ के टेंशन बाटे अब बुआ जी का तना बदल गइल बा न जवन जवन मेहरारू कहत रहलियो तवने तो जाना तनी ना कि मेहरानू आज त मर्द बिगोती हो जो रे जो सुनहरे वाले बड़ी बे नहीं आ पढ़े ना जीव आए कह ना जाए के देखी दीदी रवा टेंशन मत लीही ठीक ना हमरा हम तो घरों ये में सब कर लेम हम बहरियो कर ले काम के बात नहीं के कने आदमी कम काम करत रहन आय खात पियत रहबे कइले लड़ाई करत रहली अब अलगा बिलकी के का जरूरी रहल ओकर आदमी पेट दागत रहन जाई दी इहे शुक्र मनाई त अब ते औरी ठीक हो सब्जी काट देत रहली आराम से 24 आदमी घंटा रहत में त दिन भर गिरत रहली सब्जी कटले बानी सब्जी कटले बानी ओकरा दिया त झा पासिर मेहरारू बाज तक लेना देखली जा आ जाई दी ओइसन ओइसन के कार हुआ टेंशन में लेके रहतनी
ऐसन ऐसन के बात के लेके रह हम ना तो मर जाई ऐसे ही हुके आदमी मर ना जाई टेंशन नहीं ले तो जाए और जो देखो तो नहीं होकर बाप भाई कैसा रहन सा ओनी घर परिवार एथी सुलझावे नहीं रहन सा अलगा बिल्ले करवावे खातिर ही रहन जा सही यही है चलते ना अलगा बिल्ले करा के गोइलन जा जाए तो जा सर के रह जा हमार तो जानो तो लू पंचायती करती है घूम घूम के जेकरा ना सोझा होके के जेकरा सोझा हमनी के ना होत रही जा ओकरा सोझा उ होती है आ जाए दी जे जैसन करी वैसन पाई ये नु कहल चाहते सगर जाके कि देखा एथी बढ़ की गोतिनिया मझली एक दिन बाई आज छोटी सुना के करके बिल्ले कर कहती है कि देती ये बबुआ के हैं? पापा खसी के चुस्ता ले आओ आज चुस्ता अरे बनाई। खास ना ऐसे तो टिटहिरी बाड़ी वो खा के चुस्ता अलगा बिल्गा होके खा के मोटा बबुआ जी से हैं? विदेदार रहला उ तो रहबे कइले झपासी नु ओइसने घर के रहबे कइले गोतिया क्या पट्टी करस लइको मजबूरी में बाड़न हम नहीं ठीक देखा ना अलग अरे तू अस्थिर काहे ना रहेलेस रे आय को ज्यादा अस्थिर लइका लइका रहबे ना करे रही ज्यादा ले जाओ कर कुछ खियावा चल खा ले जो डहवा दो चल। तनी से बचावा के ज्यादा नहाए खातिर नाम लेवो त ना सजी लइका वाला सब छोड़ी हटाई रवैया निकाल दी खाना ना बे ना खाई जा तारी तारी के हम देख ले तारी दुआरा बाबू प्रणाम हमारी किसी से हमने कहा पर भाई देखिए को पारिवारिक वीडियो अच्छा लगता है दिल से लाइक शेयर कमेंट करते रह जाइए सबके साथ भी देख ले वीडियो फिर बाय बाय